लास्ट में संगवारी हो, 20-25 ठी गांव डूबे हवे, अउ भारी कन गांव होथे यार, 20-25 ठी। देख सकत हो, पूरा पानी ही पानी दिखत चारों तरफ। पढ़ ले हा निर्देश का, अउ तेन जान के इहाँ निहाहा असन मंगरा धर दी, फेर गड़बड़ा जाही, नहीं गा? संगवारी हो, खूंटाघाट में भेंट हो गए हमर सीजी स्टार बिट्टू कॉमेडी भाई करा, जो कि संगवारी हो बहुत ही खतरनाक कॉमेडी वीडियो बनाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के मोर फेर एक नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं आ गए हूँ संगवारी हो खूंटाघाट डैम, जो कि देख सकत ह पीछे के वो काफी खतरनाक दिखत हे, वो पानी ही पानी दिखत हे, बजरा घाम करे संगवारी हो, देख सकत ह सूर्य भगवान का। अउ ये हरे खूंटाघाट डैम। तो चला चलथन यार, देख सकत हे एती पूरा स्टॉल स्टॉल लगे हे, दुकान सुकान। तो चला चलथन अउ ओती दूरिहा पुल साइड, तो आप मन ला दिखाथन अउ पूरा नज़ारा। संगवारी हो, बताए जाथे यहाँ के आसपास के लोग मन के द्वारा, जो ये जलाशय में संगवारी हो 20-25 ठी गांव डूबे हवे, अउ भारी कन गांव होथे यार, 20-25 ठी। देख सकत ह पूरा पानी ही पानी दिखत चारों तरफ। अउ एला खारंग जलाशय के नाम से भी जानथे, जेला खूंटाघाट डैम हमन किथन। तो चला जल्दी से संगवारी हो चलथन ओती बर, जेती बर पुलिया उलिया हवय, अउ पानी वानी भी बहथे बरसात के दिन में, ओवरफ्लो के नज़ारा देखे ल मिलथे हमन का। तो चला जल्दी से चलथन, आप मन ला दिखाथन। संगवारी हो देख सकत हे जलाशय म मगरमच्छ घलोक हवय। यहाँ नहाना, तैरना, कपड़ा धोना सख्त मना है। जलाशय परिसर में साफ सफाई इहाँ पढ़ ले हा निर्देश का, अउ तेन जान के इहाँ निहाहा असन मंगरा धर दी, फेर गड़बड़ा जाही, नहीं गा? हो। तो चला, ये दे भैया मन दुकान भी लगाए हुए हे यहाँ, त नाश्ता पानी भी कर लिहा। संगवारी हो, यहाँ ये देख कि शिव मंदिर भी डूबे हुए हे। ये संगवारी हो, वो पानी ह भरथे त एकदम डूब जाथे यहाँ। एखर अलग ही मान्यता है संगवारी हो ये मंदिर के। तो चला आप मन ला पुलिया से नज़ारा दिखाथन, पुलिया में जाके अउ बहुत ही खतरनाक नज़ारा देखे ल मिलथे। ए मेर संगवारी हो पढ़ लहा थोड़ बहुत वेस्ट वियर का का लिखे हवय। चला आप मन ला दिखावत हन इहाँ। बहुत खतरनाक पुलिया हे संगवारी हो, मजा आ जाही इहाँ, मजा आथे हमन ला बहुत। अउ एमा संगवारी हो बरसात के दिन में बहुत ओवरफ्लो नज़ारा देखे ल मिलथे, अउ ऊपर से पानी चलथे यार जब बरसात होथे तब। अउ देख सकत इहाँ माहौल का। अउ ये हरे इहाँ के खूंटाघाट डैम, देख सकत ह बहुत ही खतरा। संगवारी हो, खूंटाघाट में भेंट हो गए हमर सीजी स्टार बिट्टू कॉमेडी भाई करा, जो कि संगवारी हो बहुत ही खतरनाक कॉमेडी वीडियो बनाथे। अउ भाई अभी निषाद से भी मुलाकात होइस हे, जो कि सीजी के बहुत बड़े रील्स स्टार हरे। अउ शिवा भाई से भी मुलाकात होइस हे हमर, अउ आशीष भाई से। ये मन सब फोटो शूट वगैरह करत रहे। तो चला आप मन ला इंखर से भेंट करवात हवं मैं ह। अउ बहुत ही खतरनाक, बहुत ही मजा आइस इंखर से भेंट मुलाकात करे के बाद। संगवारी हो ये दे हमर सीजी। आओ गा भैया हो, जय श्री राम। अरे, जय श्री राम भाई। और हमर अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ और शिवा भाई, जय श्री राम। और जय श्री राम भाई, जय श्री राम। जय श्री राम। इमन सब फोटो शूट वगैरह करत हे, खूंटाघाट में भेंट करेन, बहुत मजा आइस संगवारी हो। अरे, मोरे से लेवत हे। चला आप मन ला खूंटाघाट ला घुमाथन यार, बहुत मजा आही आप मन ला। तो बने रही हमर वीडियो में लास्ट तक। हो भाई मन के फोटो शूट वगैरह चलत हे। अउ इहाँ संगवारी हो बहुत ज़्यादा टूरिस्ट प्लेस आथे, अउ बहुत बढ़िया टूरिस्ट प्लेस हरे ह हमर बिलासपुर जिला के, जो कि खूंटाघाट के नाम से प्रसिद्ध हरे संगवारी हो। अउ एती पूरा भाई मन लगे हुए हे संगवारी हो। इहाँ आप मन आहा त इहाँ बरसात के दिन म बहुत ज़्यादा माहौल देखे ल मिलथे, काबर कि संगवारी हो इहाँ ओवरफ्लो के नज़ारा देखे ल मिलथे बरसात के दिन म, अउ बहुत ही सुंदर नज़ारा देखे ल मिलथे। अरे हो, मतलब फुल मजा आथे फोटो शूट वगैरह करे म। देख सकत हो पीछे तरफ फोटो शूट वगैरह होवत हे भाई मन के, अउ हमू मन फोटो खिंचवाए हन यार दू चार ठी, अउ बहुत मजा आइस हे खूंटाघाट म। खावत हन हमन रोखनी बरफ, जेमा बहुत मजा आथे भैया करा के रोखनी बरफ हे। अउ सीजी बिट्टू स्टार हमर भाई रोखनी बरफ खात हे, अउ एती भैया मन भी बैठे हे संगी संगवारी मन। चला खा के मिलथन अउ सपोर्ट करा भाई ला यार, जल्दी से। सब्सक्राइब भी कर दे भाई। हाँ, सपोर्ट करा, सब्सक्राइब करा, शेयर करा। नहीं, नहीं, नहीं। हो गया भाई, गया। नहीं खाए सको ज्यादा ला, भात घरों में खाए पड़थे ना संगवारी हो। चला मिलथन आप मन से फेर। हो, कैसे लगिस हे आप मन ला खूंटाघाट के ये वीडियो हा? तो संगवारी हो, ये जगह भी बहुत मस्त है और बहुत अच्छा है। तो संगवारी हो, एक बार जरूर अइहा खूंटाघाट घूमे ला। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दहा, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दहा, काबर के तुम्हर भाई अइसने अइसने सीजी फनी व्लॉग वीडियो लात रहिथे। अउ फॉलो कर लिहा मोला यार इंस्टाग्राम में। मिलथन नेक्स्ट वीडियो तगड़ा वाला व्लॉग में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।